बच के उबर जाई का ए सैया दे हबना ए राजा दे हबना ए रजऊ दे हबना तोहके तो सर जाई का ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का। लोगों से बच के उबर जाई का, लोगों से बच के उबर जाई का ए राजा दे हबना ए राजा दे हबना ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का ए सैया दे हबना तोहके तो सर जाई का। जहिया मोजर से भइल टिकोरा बाके छयलवा डाले लागल डोरा। जहिया मोजर से भइल टिकोरा बाके छयलवा डाले लागल डोरा। बैर सुगनवा को तोर जाई का, बैर सुगनवा को तोर जाई का ए राजा दे हबना ए सैया दे हबना ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का। केतनो जोगाए बना लागो तमानी बढ़ता पानी ऊपर से जवानी। हाय हाय केतनो जोगाए बना लागो तमानी बढ़ता पानी ऊपर से जवानी। हटवा से सौदा बहर जाई का, हटवा से सौदा बहर जाई का राजा दे हबना ए सैया दे हबना ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का। थाली सजल अरुइला के डर बा मनु रसिक जी के काचे उमर बा। थाली सजल अरुइला के डर बा मनु रसिक जी के काचे उमर बा। जाई का अमवा से नुरिया डोगर जाई का ए राजा दे हबना ए सैया दे हबना ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का ए राजा दे हबना तोहके तो सर जाई का ए सैया दे हबना तोहके तो सर जाई का ए राजा दे हबना तोहके।
राज स्टूडियो, मोबाइल नंबर 99 348 64 461।